जय जिनेंद्र विवाण सा। अरे आओ, आओ विवाई जी आओ। अरे रोज कां लाओ थे मिठाई ने बीजा ने? दिवाली री मिठाई हो। अरे मारे तो हमें कोई मिठाई खावे कोनी, कोई ड्राई फ्रूट दे, चॉकलेट बीजी दे तो बेर खावे। हाँ, बीजो हैंग ठीक है? आपरे तबीयत बीजी ठीक है? हाले है, हमें बुढ़ापा है। बीजो कहूँ नवी जूनी। बीजो विवाण सा, मैं हुणियो कि थारे टोमणा ने बेटी अलग वे रिया है, मकान किराया माथे है। हाँ, मारे संगीता ने, मैं क्यों, मारे बीजी कोई तकलीफ है ही कोनी भाई। संगीता तो मैं अतरा साल भेळी री, कोई निभी घणी, अन मारे जमाई तो लाई हैंगों री कीधी, काकाओं री कीधी, भाइयों री कीधी, अन कोई तकलीफ नी। पण हमें संगीता री how रो सभाव तो थाने ठा ईज है जको है। हमें अतरा साल निभी री, हमें इयां रे टाबर मोटा वे, तो ये देखे टेम माथे नेरा वो तो पर हगाई एक पण बीजो कोई तकलीफ कोनी। मारे संगीता जैड़ो तो सभाव ही कनी कोनी। अन हमें how रो सभाव तो थाने ठा है। पण हमें कोई है कि सा राजी खुशी नेरा परा वई, अन काम काज माथे आइन ऊबा परा रही तो बीजी कोई तकलीफ है कोनी। बाकी संगीता आपरे मुंडे हूँ कदी यो नी कियो कि मारे नेरो वेणो, कि बीजो, कि ना, कि हाँ। हाँ भाई, आ तो हमें जमाई आप कियो कि भाई आपे राजी खुशी नेरा परा हो तो वो बीजो तो हमें घणी साल निभी, निभवा में कोई कमी कोनी री, बीजो हैंग तकलीफ कोई। बीजो कोई नवी जूनी? बीजो मैं बाजार में बात हुणी के थारे अशोक ने थारे वींदणी अलग वे रही है। अरे आ तो मारी वींदणी तो ठेठ हूँ नगती। पहले दिन ही मने चमत्कार बता रही है। आ तो हमें कहूँ है कि हैं पीरियो री हिकाय लागे। कोरो पीरियो दन में दो बार तो आपरी मम्मी हूँ बात करे। अन अनी मोटोड़ी बहन हूँ बात करे, भाई इने भिड़ावे। अने भिड़ा भिड़ा ने मारो घर पर भोंगायो। मैं आ कोई है कि पीरियो जको हिकाय लागे नी, वे पछे लुगाई रो घर भागी भागे। हाँ, अने बीजो, मैं तो कदी आज दिन तो ऊं रो सुई नी करूँ। कोई बात नी, थारे जको जसे जको पैरो, जको जसे जको खाओ, जटे जाणो है उठे जाओ। मैं तो कदी कोई बात री खोड़ी लाई आप नी करूँ, न मारो कोई अशोक लाई बात करे। पण हमें ये जे जसियोड़ी है, पीरियो री हिकाय लागी, हमें नेरा वो तो वो भाई, वो रहीजो दोरा होरा, अन रो, अटे रो, तो मारे घर घणी मोटो पड़ियो। मैं तो थाने कदी कोई पालो कोनी कोई चीज हो, पण हमें ये जे। तो देखियो आप, बेटी ने जमाई आपरे परिवार हूँ अलग वे रिया है, जद तो बेटी रो स्वभाव सही है ने how रो खराब है। अन आपरी ववारी ने बेटो अलग वे रिया है, तो ववारी रो स्वभाव खराब है ने खुद रो स्वभाव सही है। असल में स्वभाव तो ववारी ने और how ने दोनों ने आपरो बदलनो ज पड़ेला। जदे एक बेटो आपरी माँ लुगाई रे हाथ को रह सके, नी तो वो दोनों रे बीच में पिसतो जावेला। तो संयुक्त परिवार में रहणो है तो थोड़ो थोड़ो कॉम्प्रोमाइज तो हर लेडीज ने करनो पड़ेला।